तो सुंदरकांड श्री रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड। आज सुंदरकांड में खास करके लंका के ही घटना ला तुलसी जी हे तौन व्यक्त करे हे, बखान करे हे। अउ लंका हे तौन हर दृष्टि से सुंदर हे। लंका के घर द्वार सुंदर, गली खोर सुंदर, हाट बाजार सुंदर, यक्ष नाग किन्नर गंधर्व के सब कन्या मन ला छल बल पूर्वक ला ला के रावण ह लंका म राखे हे, तौनो मन बड़ा सुंदर। उहाँ के नदी तालाब सुंदर, कुआं बावली सुंदर, महल मन सुंदर, चारों डहर सोना के भाड़ी मारे हे गा, तौनो मन बड़ा सुंदर। हे नहीं, रावण के पत्नी माता मंदोदरी बहुते सुंदर, सती नारी हे। ओकर बहू सुलोचना घात सुंदर, नाग कन्या हे। अउ विभीषण हे तौन बड़ सुंदर, विभीषण के घर सुंदर, अशोक वाटिका सुंदर, अशोक वाटिका में सीता सुंदर, सीता के पता लगाने वाले हनुमान जी महाराज सुंदर, सब सुंदरे सुंदर हे, बिगड़े हे त रावण भर ह बिगड़े हे, तहन सब सुंदर हे। त भाई, आदमी अपन घर द्वार ला सुंदर बनाही, रूप रंग ला सुंदर बनाही, अउ आदत ला कोनो बिगाड़ डरही, त ओकर सुंदरता के कोई मतलब हे जी? हे? आदत ह अगर बिगड़ गे, तहन सबो बिगड़ गे। त रावण ह बहिरंग जगत ला बड़ सुंदर बना हे, लंका ला बड़ सुंदर सजा हे, दुनिया भर के सुंदर सुंदर चीज मन ला छल बल करके लान लान के लंका में राखे हे। अउ लंका ल भले बढ़िया बना हे, लेकिन अपन स्वभाव ल बिगाड़ डरे हे, आदत ल बिगाड़ डरे हे। त फेर का मतलब के बाकी सुंदरता तो बेकार होगे ना। चित्र ला कतको सुंदर बनाए रहा, अगर चरित्र सुंदर नहीं हे त तोर चित्र के कोई मूल्य नहीं हे। गाय ह मान लो गजब सुंदर हे, धंवरी हे, छक छक ले बढ़िया, छुरिया छुरिया सींग हे, देहे पांव मजबूत हे, सुडौल शरीर हे, बड़ जोरदार हे ओ गैया ह, घेंच म ठिनिन ठिनिन घंटी बाजत हे, अउ ओला बिसाहूं कबे ना, त 1 लाख कीमत हे, 1 लाख कीमत हे ओ गाय के, लेकिन एके ठन कमी हे। का कमी हे? वो दूध भर नइ दे, बस ओतके कमी हे। त फेर कोई मतलब के हे? अरे जौने असली चीज तौने ह त नइ हे, दूध नइ दे हो त फेर मतलब का हे? कतको कीमत रहे, बेकार हे। बस इही हाल रावण के घलो हे गा। हे नी, अपन चरित्र ला बिगाड़ डरे हे। अब ये हरे रामचरित मानस, बाकी सब बिगड़ जाए, चरित्र नहीं बिगड़ना चाहिए। धन गए तो कुछ नहीं गए, स्वास्थ्य गए तो थोड़ा बहुत गए, अब आदमी के चरित्र ही चले गए तो समझ जा सब कुछ चले गए। ओ दे ओकरे सेती 14 झन ज्ञानी मन 17 बार ले रावण ला समझाइस, रावण, लंका ल बड़ सुंदर बना डरे हस, आदत भर ल अउ सुंदर बना ले। अब आदत ह तोर सुंदर बन जही नहीं, त तोर सुंदरता में चार चांद लग जही। हाँ, पर काकरो बात ल नी मानी चंडाल ह। अउ इला का कहिथन, घेरी बेरी समझाए ला, मनाए ला नइ माने, तेला कुटहा कहिथन, कुटहा। कइसे तोर दिमाग खराब हे का, कुटहा पर गे हे? हैं? काकरो ल मानबे नी करत हस। कतको केहे ल मानस नहीं, परे हवस तें कुटहा। धरम गोड़ तो टेड़गा हे अउ करम गोड़ हे टूटहा। सबके दोना भर गे हे अउ तोर दोना हे फूटहा। अपने जय बोलावन वो, काय काय गोठियाथे रोगही मन। हमर मुंह डहार ल देखो ए डहार। हमर मुंह देखन नहीं भाग क्या राक्षस सही दिखत हे। हाँ, तो एती ओती जगह पकड़ झन देखो, ए डहार ल देखो। चलो एक बार जोरदार हल्ला करो। हाँ, तहां तुम्हर हल्ला बंद होही तो मैं हल्ला कर दूं। अब तुमन हल्ला करते रहो तो फिर मोर हल्ला करे से का मतलब है? चलो एक बार जोरदार जय जयकारा करो, ताली बजा करके जोर से जय जयकारा करो, जोरदार हल्ला करो, जतका ताकत लगा के हल्ला करना है उतना करो। काबर हमर ककरो घर में जब चोर घुसर जथे ना, काकरो घर में चोर घुसा जथे तो घर वाले जोर लगा के, शोर मचा के हल्ला करथे, पकड़ो पकड़ो चोर चोर कहिके हल्ला करथे। वो हल्ला ला सुन के चोर ह पल्ला भाग जथे। वइसने हमरो ये शरीर रूपी घर में काम, क्रोध, लोभ, मोह रूपी चोर बइठ गे हे। तेकर सेती मन ह केंद्रित नहीं है, स्थायी नहीं है। तो एक बार जोरदार हल्ला करो ताकि ये काम, क्रोध रूपी चोर हे तेन पल्ला भाग जाए। चलो जोरदार ताली बजा के जय जयकारा करो। बोलिए लखन श्री रामचंद्र की। हाँ, अब शांति के साथ बइठो। हव। अइसने अब्बड़ हल्ला होत रहा एक गांव में, वो तो मैं घेरी बेरी कहांव। एक झन डोकरी अब्बड़ हल्ला करत रहे, तो ओला घेरी बेरी बोलंव मैं, "ये दाई, थोकिन शांति के साथ बइठो, शांति के साथ बइठ," अइसे कहांव तो चुप होबे नहीं करे। अरे शांति के साथ बइठ न वो, अइसे कहेंव त मोरे बर भड़क गे, खड़ा होके। ए गा, ते मोला घेरी बेरी शांति संग बइठे ल झन कह। मैं गोबर में बइठ जाहूं, चिखला माटी में बइठ जाहूं, अदर कचर में बइठ जाहूं, लेकिन शांति के साथ नहीं बइठंव। काबर ओकर हमर पटय नहीं किथे। त वो शांति झन समझहू, शांति मतलब हल्ला गुल्ला ल शांत करके बइठो कहत हंव वो। हाँ, तो दे रावण ह कुटहा पर गे हे, कतको केहे ल मानस नहीं, परे हवस ते कुटहा। धरम गोड़ तो टेड़गा हे अउ करम गोड़ हे टूटहा, सबके दोना भर गे हे अउ तोर दोना हे फूटहा। अमृत पिए बर मुंह नहीं खुले, जहर चांटे बर जूठहा। अउ कतको केहे ल मानस नहीं, परे हवस ते कुटहा। तब कुटहा पर गे हे, बात बनी नहीं लागे, तेल का करबे? अब आजो काल तो आदमी मन कुटहा पर गे हे गा, नहीं माने, नहीं समझे। धर्म काय, अधर्म काय, सब जानथे। पाप काय, पुण्य काय, सब जानथे, लेकिन जानेच ले थोड़े होही, मानबे तब तो। आजकल पूंछ वाले मन ला समझाना सरल हे, लेकिन ये मूंछ वाले मन ला समझाना भारी मुश्किल हे। पूंछ वाले मन तो जल्दी समझ जथे, धुर्रे, अइसे कहिबे त उठ के रेंग देथे, जान डरथे मोला खेदत हे कहिके। त गाय गरवा कुकुर बिलई ये पूंछ वाले मन जल्दी समझ जथे, लेकिन ये मूंछ वाले मन कब समझही ददा, भगवाने जाने। हाँ, अब इहाँ के मूंछ वाले मन ला नहीं कहत हंव, नाराज झन हो। इहाँ के मूंछ वाले मन तो समझ गे हो गा, तभे भगवान के कथा सुने बर बइठे हो जी। वहाँ राजिम वाले मन ला कहत हंव, तुमन ला नहीं कहत हंव। मुसवा के आँखी 7 दिन में उघर जथे, कुकुर के आँखी, है ना, 11 दिन में उघर जथे, बिलई के आँखी 21 दिन में उघर जथे, फेर ये आदमी के आँखी कब उघरही? को जनी यमराज के लाठी परही तभे उघरही, त फेर का काम के? तो अब पछताए होत का जब चिड़िया चुग गई खेत, अभी कर ले चेत, है ना? इही बात ल रावण ह मानबे नहीं करिस, समझबे नहीं करिस। तेकर सेती भगवान ह हनुमान जी ला शांति दूत बना के भेजिस। अउ हनुमान जी के बात ला घलो नहीं मानिस। आदमी काकरो ल नहीं माने त नहीं माने, अपन गुरु के ल जरूर मानथे। अउ हनुमान जी कोन ए? रावण के गुरु ए। शिव के रूप में रावण के गुरु ए। लेकिन वो गुरु ल घलो अपमान कर दिस ह, एक संत के घलो अपमान कर दिस। अउ का किहिस, मिला हमहि कपि गुरु बड़ ज्ञानी। अरे राक्षसो, देखत रहे, हमला अइसे गुरु मिले हे बेंदरा, ये बेंदरा हमला ज्ञान बतावत हे। बजरंग बली कथे, अंधरा नहीं तो दू आँखी हे, अपन गुरु ल चिन्ह डरथे, तोर 20 आँखी हे, तभो ल नहीं चिन्हे सकतस। मोला बेंदरा कथस अंधरा, ते बेंदरा, तोर ददा बेंदरा, तोर कका बेंदरा, तोर पूरा खानदान बेंदरा। हैं? अच्छा देखो, दुनिया के हर जीव बंदर हे, लेकिन अंतर हे, कोई माया के इशारा में नाचने वाला बंदर हे, तो कोई मायापति के इशारा में नाचने वाला बंदर हे। ए रावण, मैं तो मायापति के इशारा में नाचने वाले बंदर हंव, अउ तैं माया के इशारा में नाचत हस। तोर अउ मोर में बस यही अंतर हे, अभी भी वक्त हे, मान जा किहिस, लेकिन नइ मानिस। अउ ओ दे विभीषण बिचारा ह बढ़िया मान गे। हव, एक संत के बात ला विभीषण ह मान गे। विभीषण मने जीव, हे नी? अउ जेन ह संत के बात ला मानथे, वही तो भगवान तक पहुंचथे गा। अच्छा देखो, जीव ह दुनियादारी में कब तक भुलाय रहिथे? जब तक ओला दुनियादारी के प्रेम दुलार मिलत रहिथे ना, तब वो दुनियादारी में फंसे रहिथे। लेकिन जब अपने परिवार के लात परथे अउ संत महात्मा के बात परथे, तब ये जीव ह मने जाग जथे, अरे, जेला मैं अपन समझत रहेंव, तौने मन मोला लतियावत हे, हे नी? रावण के लात ह नी परिस गा। तब ये विभीषण रूपी जीव हे, तौन जाग गे। काबर रावण के लात पर गे, अउ एक संत के, हनुमान जी के बात पर गे। तब ओकर जीवन में जागृति आ गे, नहीं, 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 ये माया हे तौन बेकार हे, मायापति के शरण में ही जाना चाहिए। अइसे कहिके फिर वो जीव हे तौन ईश्वर के ओर बढ़े ल धर लिस। अच्छा देखो, हनुमान जी हे तौन ये दुखी जीव मन ल भगवान से जोड़े के ही काम करथे। विभीषण ला एके दिन में जोड़ दिस। हव, विभीषण ला 1 घंटा में जोड़ दिस भगवान से। अउ ये सुग्रीव ला 1 घंटा में भगवान से जोड़िस, अउ विभीषण ला एक दिन में भगवान से जोड़िस, अउ भरत ला एक महीना में भगवान से जोड़िस। काकर सेती? एकर सेती कि सुग्रीव हे तौन सत्संग के भूमि में हे, अउ सत्संग के भूमि में जो रहने वाला जीव हे, वो बड़ जल्दी भगवान से जुड़ जथे। काबर ये सतोगुणी हे, हे नहीं? अब भरत हे तौन रजोगुणी स्थान में हे, तेकर सेती भरत ला भगवान से जुड़े बर एक दिन लग गे, रहा एक दिन अवधि कर अति आरत पुरलोक, हे नहीं? अब ये विभीषण हे तौन तमोगुणी भूमि में हे, तेकर सेती विभीषण ला भगवान से जुड़े बर एक महीना लग गे। माने एक संत के प्रहार होइस न, संत के वाणी के, अउ रावण के लात के, तब ओकर जीवन में जागृति आइस। ओकरे सेती कहे गे हे, जाग भइया जाग, तैं कतेक बेरा ले सोबे, अरे रात पहा गे, हो गे बिहनिया, कब नहाबे धोबे। तोरे सब संगवारी मन तोर ले पहिली जाग गे, धर के अपन मोटरी ला लकर धकर भाग गे। जतके बेरा ह चढ़त हे, ओतके तोर आलस ह बढ़त हे। काया रूपी कपड़ा माया रूपी चिखला म सनाए हे, अउ कब के धोए हवस ते घोंघट मइलाए हे। प्रेम रूपी पानी म तन ला फिजो ले, राम रूपी साबुन म रगड़ के धो ले। अलवा जलवा तैं ह कर ले श्रृंगार, दया धरम ला बांधे रह, बइठे रह तैयार। जब छुट्टी के घंटी पर जही, त फेर पछता पछता के रोबे। जाग भाई जाग, तैं कतेक बेरा ले सोबे, तैं कतेक बेरा ले सोबे। बोलिए राजा रामचंद्र की जय।